नामतये नमः नमः सहमानाय व्याधिना व्याधिनी नामतये नमो नमः कुभानिसिंगिने स्तेना नामतये नमो नमो निसिंगिने शिवमते स्करा नामतये नमो चिते ब्रोचिते स्थायु नामतये नमो नमो निजिरवे प्रजरायारण्या नामतये नमो सुखाभ्यो जिघागं तद्भ्यो मुषदामतये नमो नमो समद्भ्यो नक्तञ्जरद्वकुंता नामतये नमो नमो उष्णेजने गिरिजराय कुलञ्चा नामतये नमो नमः समद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभिवृतानेभ्यश्च वो नमो नमः ऐच्छद्भ्योभ्यश्च वो नमो नमो स्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमासीने विषयानेभ्यश्च वो सोद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमस्तद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमः सभापतिभ्यश्च वो नमो नमो स्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो नमोगुणाभ्यस्कुमतेभ्यश्च वो नमो नमो कृत्सेभ्यो कृतपतिभ्यश्च व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महाभ्यः शुलकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मरेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः यशकृभ्यो